सारी पी गया। सपोड़े तो दोनों बर उघाड़ा के लाग्या है। फिर तू इतनी काहली क्यां तै मान रहा है? दिखण में उघाड़ा के लाग्या है, फिर घा इस छाती में हो रहा है। उस कमीन के चार नहीं लाग लेंगे, इतना नशा कोनी हो। सही बोतल चार और पिया दे। सही कह चाचा, मन्नै तो सपना में भी खाट कै चौगरदे बाबा हांडदा दिखै है, गधा पे बैठ्या। ये कोनी दिखेगा, मन्नै एक बढ़िया आला प्लान तैयार करया है। चाचा, के प्लान है? प्लान गुप्त राखणा है। पहले तो उस पटवारी का फित्ता मारणा है, भरी पंचायत में पलट्या था नी वो। पटवारी तै एक बात याद आई, अपणा सरपंचनी का अर पटवारी का के लगड़ पेच सै? किसका लगड़ पेच है? न्यू कहैं थारै कोई चिट्ठी पत्री थी आगी पटवारी की, अर सरपंचनी बणी में फंसगी पटवारी गैल। अर हाँ, न्यू कहैं लीलू आळां नै फोन में वीडियो भी बणाई है। अर एक बात और सुणन में आई है, धारे नै बीच में रपिये भी खाए हैं, बादा बण के। रपिये तो राख गिणाए थे? ना। फिर साला बैकटा, क्यों झूठी बातां के पाख लावै है? या बात जचण आली सै? तेरी जगह कोई और होंदा तो इब नै मुंह फूट लेंदा। गाम में जद किसे के बाळक हो है, अगले नै पाछै बेरा पाट्या करै, पहला खबर अपणे धोरै आ ले। अर जचण आली बात सै जिद्दे कहूँ, बिना बात तै थम पटवारी की देही ना बताओ अलग देसी बणी में। छोटी मोटी बात बदली तो पटवारी ना चांड्या जा। चल छोड़, ना बतावै, आपां नै के लेणा। ओ साला स्टोरिया, कई बार जो चीज दिख्या करै, वा होया ना करै, जो होया करै, वा दिख्या ना करै। चाचा, ये तो चौड़ा कॉलर दिखै है, सारा गाम में सरसराट हो रहा है। चौड़ा कॉलर तो तेरे बाप की चोरी भी दिखै थी, जो उसने करी ए नी, अर फेर भी थारै भरी पंचायत में जूत लागे। जद तो बात इस ढाळ घूम गई थी, कोई म्हारी बात मानना ही कोनी था, अर पाछै बेरा ही पाट गया था। वो सारा करया धरया उस कमीण का था। आड़ै भी न्यू ए बात घूम रही सै, अर यो करया धरया भी उस कमीण का ही सै। वो ही ल्याया था चिट्ठी पटवारी पर लिखवा के। अर साला पटवारी भी के करै, एक बार श्यामू नै लुगाई के कुर्ते पर आगे मैं ले गया था। फिर गाम में या झूठ किसने फैलाई है? अर उस कमीण के काम पाओगे। चाचा, उसका पंखा बांधणा पड़ेगा। साला मेरी बहू नै भी खा गया। तेरी बहू क्यूकर खा गया? मैं बताऊं थारै, उस कमीण के कारण म्हारे 3 किल्ले बिक रहे हैं, दो बच गए, दो में कौन बन्नो दे था। हाँ, वो थारे 3 किल्ले किस तरह बिक गए थे? वो बात तो तन्नै बताई ए कोनी। उस कमीणे नै म्हारे पै गाड़ी ली थी। लीलू, तेरा रिश्तेदार, म्हारा रिश्तेदार। आजकल अनस्टेबल टाइम में भाई पैसिव इनकम का बहुत घणा चलन हो रहा है और उसके लिए मैं 1xBet का यूज करता हूँ। यह अंतर्राष्ट्रीय लाइसेंस के साथ भरोसेमंद है। मुझे वास्तव में यह 1x game और कैसीनो सेक्शन बहुत पसंद है, क्योंकि इसमें बड़ी संख्या में दिलचस्प और कई फ्यूचर में आने वाले गेम हैं। वैसे तो मेरा फेवरेट गेम क्रैश है, क्योंकि इसके नियम बहुत सरल हैं और इसने बहुत सारे लोगों को पैसा कमाने में हेल्प करी है। यह बहुत आसान भी है। इसमें भाई हवाई जहाज के क्रैश होने से पहले आपको अपना पैसा उल्टा लेना आया करे। चलो साथ मिलकर खेलते हैं भाई। यो देखो भाई, मैंने 435 रुपये जीत लिए हैं भाई। और कमेंट पिन में जाकर रजिस्ट्रेशन करते समय भाई मेरा प्रोमो कोड कालू 1 का यूज करो और आपकी अपनी पहली जमा राशि पर आपको 1,30,000 रुपये का बोनस और 150 स्पिन मुफ्त मिलेंगे। उस कमीणे नै म्हारे पै गाड़ी ली थी। लीलू, तेरा रिश्तेदार, म्हारा रिश्तेदार, गाम के गाम में गलत चीज देंगे के? इसतै सस्ती गाड़ी पाछै मिल जा तो अपणे नै घर नै खड़ी कर जियो। और बोलो। सही बता फिर, कितने दिया? बताया तो था, 2 लाख दे दो, बीस एक किस्त रह रही है, भर लियो, गाड़ी नाम हो जाएगी। इब भी देख लिए, मन्नै इन गाड़ी घोड़े ज्ञान नहीं है। इतने रुपया में गाड़ी कड़े कोनी थी आवे, आप फटाफट इन रुपये गिणवाओ। ले भाई बलराज, गिण ले, ले। अरे साची बताऊं भाई, मेरै जचै कोनी थी या गाड़ी बण जेगी। मगर तू वोटां आली बात नै भी छाती पै धर रहा होगा। अरे नहीं यार, वोटां आली बात वोटां गेल गई, वोटां खातर भाईचारा खराब करया जा है के? ठीक है बलराज भाई, फिर हैं, चालना ले। ले लो चाबी ले। चुचकार ले। दादा इन्ने के दो वोटां तै हारया था, अर उन दो वोटां की कसम आज लग खाट में तै नी उठ्या है। अर तन्ने इन्ने लग गाड्डी दे दी, वा भी इतनी सस्ती। और नहीं तो कम तै कम मेरा दादा कानी देख लेंदा। तेरे दादा कानी देख के तो इस कमीने लग गाड्डी दी है। वाए तो मैं कहूँ हूँ, क्यों दी है? अरे दई ए सै, नाम थोड़ी कराई सै। अच्छा, माइंड गेम। देखदा जा, इब तो कई झटके लागणे हैं। बस 2 दिन रुक, यो आड़ै आके नाक रगड़ेगा। हाँ माँ, ठीक सै, बता दूंगा। वो मेरा मामा पहुंच गया और सारे राजी हो रहे हैं। न्यू बोले गाड़ी सस्ती मिल गई। बाबू, मैं न्यू कहूँ था, एक गाड़ी आपां भी ले ल्यां। अरे यो ढूंढ बेच द्यां गाड़ी, गैल टायर के कार्डन बांध देंगे, आग लगमा इसने, चुंगणी भी कोन पावैगा। ना, कोन लेण दे। बात तो तू ठीक कह है, एक पुराणी गाड़ी आपां भी ले जा ल्यां। बारणा गाड़ी खड़ी दिखेगी तो कोई रिश्ता आला भी बड़ेगा। हाँ बाबू, सही कह है। मेरा बेटा, रिश्ता का नाम तो कोई सिर पै लंगूर ज्यूं कान का बुड़का भरेगा। कौन सी गाड़ी ल्यां फेर? बाबू, मेरे तीन चार गाड़ी निगाह में है, उनमें तै ल्यां। कौन सी, कौन सी? एक तो ग्रैंड विटारा। कौन सा पिटारा? Grand Vitara. इसा नाम होया यार के, बोल देने शर्म आवे, जणू गाल बके है। और कौन सी है बता? फिर तो एक हुंडई की है, एल्काजार। एकलाजार? सुसरा के नाम बतावै है यो, एकलाजार। किसा के बताण जोगे भी कोनी, कौन सी गाड़ी ले रहे हैं। जार नाम तो साला नुए भुंडा, अर तू जार नाम की गाड़ी ले आवे है। वो बढ़िया है, मैं तो ज्यां तै कहूँ था। अरे नाम भी तो बढ़िया होना चाहिए। आजकल लोग गाड़ियां नाम तै जाणे सै, के कहेंगे, हो गया एकलाजार। वो फिर तो टोयोटा की ले ले, मजबूत भी, टिकाऊ भी। टोटा तो साला पहला ही घर ना बतेरा है, एक गाड़ी टोटा की और लाके बाड़ दे। इनके नाम कोन टेके सै? बाबू, टोटा नहीं, टोयोटा, टोयोटा। हाँ, टोटा। टोटा नहीं बाबू, Toyota, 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 Toyota. भाई, तू किमें बोले, मन्ने साला टोटा ही सुना है। बाबू, फिर क्रूजर ले ले, लंबी भी घणी सवारियां होंगी। गुज्जर क्यों ले ल्यां, आपां जाट सां, जाटां आली लेंगे। बाबू, तू रिक्शा ले ले, और मैं भैंसां ने पानी पिया आऊं। चलो, मैं भी हांड आऊं, ले ली गाड़ी तो। यो आ गया ताऊ लीलू, सही टाइम पास करा होगा। कुर्सी ले ले। अरे छोरे, आवे है के? हाँ ताऊ, इब्बे बेरा है। ताऊ राम राम है। राम राम भाई। ताऊ, मन्ने सुनी तेरे भूत गैल पंजाली पड़ गई थी। इन बातां तो कई साल हो गए, पुरानी बात सै। बताओगा ताऊ? मैं उस टाइम में 17 साल का था, खाड़ में जाया करदा। हुंकारे भरदे रहो भाई, नू मजा कोनी आवे। अच्छा ताऊ, फिर? भाई, रात के 2 बज रहे और मैं खेत में तै पानी लेके आने लाग रहा, भजन सुनदा हूँ रेडियो में। रात के 2 बजे भजन? फिर ताऊ? थारा घर आगे चुराया सै, उसमें सात लाडू धरे अर दीवा चसै। मन्ने लाडू ठाण दे, जदे छाती पे खड़्या हो गया। जमा धोला, सब किमे दूधिया, धोला कपड़िया, 6 फुट चौड़ा, कम तै कम 14 फुट लंबा। न्यू बोल्या, लीलू, लाडू दे दे। तो तन्ने जाणै था वो? हाँ, म्हारा पितर था, मन्ने पाछे बेरा पाट्या। फेर ताऊ? हाथ में कम तै कम 12 किलो सोना का कड़ा पहर रह्या। न्यू बोल्या, यो पकड़ अर मन्ने लाडू दे दे। फेर ताऊ? मैं नाट गया। ताऊ, 12 किलो सोना था, ले लेना था। अरे उस टाइम सोने ने कोई कोनी बुझ्या करदा, या पटमेड़ी तो ही पड़ी सै। फेर ताऊ? बस घलगी पंजाली। कुश्ती का तो वो भी जाणे, अर मैं पहलवानी कराया करदा, कदे वो ऊपर, कदे मैं। नू करदे करदे 15-20 कोस आगे लिकड़ गए। 20 कोस? हाँ, मैम का नेड़ा। दिल्ली वाला रूट पकड़ लिया। फिर ताऊ? भाई चाणचक नीम पर चढ़ गया। Our new बोल्या, जा, मेरी सीम आड़े लगे थी, तन्ने फेर कुआं देखूंगा। फिर जांदा जांदा एक बात कह गया, न्यू बोल्या, कुश्ती बहुत लड़ी, फेर लीलू तेरे बरगा पहलवान नहीं देख्या। ताऊ, इस बात का क्यूकर बेरा पाट्या, वो थारा पित्तर था? जांदा जांदा बता गया अक मैं तेरा दादा लागूं। फिर मैंने घर ने आके पूछी, एक मेरा दादा का भाई रांडा मरोड़ा है। ताऊ, तन्ने चीन में जाके एक बार गोला भी तो बगाया था, वा बात क्यूकर थी? वा। हेलो, आऊँ हूँ। वो आ गया। क्या हो गया? रिश्तेदार है, वो तो झूठ बोल गया। किस्त 20 नहीं, 30 रह रही सै। सीधी 10 किस्तां की चोट मार गया। तन्ने के बेरा? 2 लाख लेके बैंक में गया था, सोचा 20 किस्त हैं, करके गाड़ी क्लियर और नाम में करा लेंगे। ओड़ा बेरा पाट्या किस्तां का, मेरे तो सुण दिए सांप सा लड़ गया। ये तो खड़ी चोट मार गया, के करां? माड़ा मन ना करे, इस बात का समाधान भी कर लांगे। लीलू, क्यों मन्ने रिश्तेदार का आगे झूठा करे? 30 कही थी मन्ने तो। मैंने तो खूब दाम 20 सुनी थी भाई, इब तू किमें कह ले। सुनी तो मन्ने 20 ए थी जी। फिर जी आपका सुनने में फर्क रह गया। फिर के समाधान हो इस बात का? सोल तो घालनी पड़ेगी भाई, रिश्तेदारी का काम सै। बताओ फिर के करना है? मैं तो रुपये उल्टे दे सकूँ हूँ, कहो तो। चल दे दे ल्या। इसे क्या थैली बद रहे हैं भाई, फसल बेच के दूंगा। ईब कोनी? नया ट्रैक्टर ले लिया, 6 महीने तो रुकना पड़ेगा। बाली, चाय बना ल्या। चाय के, दूध में पत्ती गेर ल्या, रिश्तेदार आ रहे हैं। घणा तेज माणस लिकड़्या है तो। कोई ना, तम क्यों माड़ा मन करो हो? यो डंडा अपना लिख राख्या था, भुगत लेंगे। मैं जिस दिन फोन करूँ, उस दिन गाड़ी लेके आ जाइए। मैं गाम में एक दो जने तै और बात करूँगा, जब बात बनेगी तो। और तू भी चिंता ना कर, यो डंडा आपां कोनी भुगतां। बाबू, ये तो पड़ा सांप गल में घल गया मेरे मामा के। ये तो 1 लाख रुपए भुगतने पड़ेंगे। मामा का नहीं, ये सांप तो अपने गल में घल गया। गाड़ी तो आपां दुआई है, जे लाख रुपये तेरे मामा ने देने पड़ गए, तो अपना के जीना। और बाबू, एक बात और, मेरे मामा के 1 लाख रुपए फालतू जड़े गए, इस बात का मेरी माँ ने बेरा पाट गया, तो न्यू सोच ले घर में कलेश भी आ गया। फिर तो फांसी खानी पड़ेगी। फिर बाबू, गांव इकट्ठा कर ले। जद दाऊं बेइज्जती होगी, लोग साले न्यू स्वाद लेंगे। फिर के करां? एक बार सांझ और घर ने जाऊंगा, जे मान गया तो। तू भी चालिए, मन्ने किस्त किस्तां के सारे हिसाब किताब सै। और बाबू, जे सांझ ने नाट गया तो? फिर तो एक ने मरना पड़ेगा, चाहे कौन सा ही मर्जी हो। अरे, कच्छा कित तै लिया है यार? बाबू, हांसी जींद चौक पे काका फौजी ने शिव नरेश के नाम तै नई दुकान करी है। बढ़िया कच्छे, lower, T shirt, pant shirt, सब किमे, बड़ी दुकान कर रहा है, अच्छा बड़ा शोरूम। फिर एक आधा बड्डा भी लियांदा, मेरे काम आ जे रे। वो मोल थोड़ी लाया हूँ। और? ठा के लाया हूँ। अब बाबू, मैंने एक नया प्लान और बनाया है। के? जाड्डे में कोट उठा के ल्याऊंगा। बलराजा, किमे तो समाधान कर यार बात का। तन्ने इस गाड़ी खातर म्हारा घर गाह के गेर दिया। मेरा बाबू थारी दो वोटां कारण खाट में बैठ गया, मात्र दो वोटां कारण। मैं थारे घर ना आया उलाहणा देण? बता, कदे गाल में भी टोक्या हो? काची ए पी गया। फेर हाँ, भूल्या नहीं हूँ। बस मौके की टाह में था। अरे मौका मिल्या है तो तू कह समाधान कर ले। इन बातां का समाधान के होया करे? जद पाछे तो एक बार वोट और पड़ लिए मेरे यार, अर तू दो वोटां छाती पे धर रहा है। वोटां खातर गाम की गाम में इतना द्वेष अच्छा कोनी होंदा। द्वेष कोनी, मैं भी तेरे फायदे ही कर रहा हूँ। गाड़ी तेरे धोरै छोड़ राखी। क्यों? गाड़ी के तो रुपये गिणा राखे हैं। के सबूत सै? रुपये गिणाए जब कोई बीच में था? गाम में किसे नै बेरा हो? गाड्डी नाम भी उल्टी ले सकां। कानून के हिसाब से गाड्डी म्हारे नाम है। अर कानून के हाथ बहुत लाम्बे हो हैं। हम गाड्डी नै नाट भी सकां। इतना जहर भी अच्छा कोनी होंदा, मन्नै तेरा किमे ठा कोनी राख्या। जहर तेरे में थोड़ा है, सारे गाम के नासां में डंडा दे राख्या तन्नै। अपनी आपस की बात सै, गाम बीच में कित तै आ गया? गाम नै बीच में ना ल्यांदा, तन्नै बताऊं हूँ। मन्नै बाकी गाम आळां जिसा ना लाइए। तेरे किल्ले की बोली नहीं लगवा दी, तो मन्नै बलराजा ना जाणिए। न्यू के देखै है, किस्त पाड़नी है तो किल्ला बेचणा पड़ेगा। जदे तो कहूँ हूँ, कानून के हाथ बहुत लाम्बे हो सैं। लीलू, तू स्याणा तो घणा ए है, डेढ़ स्याणा, पर इब कल तू गलत हाथां में चढ़ गया। रहो बेशरम, तू तो हंसदा ही भुंडा लागै। जिस कर्म पै हांसै, इस पै रोणा ही पड़ेगा। गलत करै है तू, घणा गलत। गलत करया है तो भुगत ही। भुगतना तो पड़ेगा। जिसके धोरै लिकड़ द्याणी काला नाग भी 10 बार सोचै, उस माणस के सीधी छाती में टक्कर मारी है तन्नै। बाली, देख, दीवा बुझण ती पहले न्यूए फड़फड़ाया करै। चाल बाड़ तै, नाड़े फूक मार दूंगा। मन्नै होश नहीं मेरे भाग ने, मेरा कुछ ना चाल्या जोर, आज सब लुट गई धन माया रे। इसका तो सही पक्का और देसी इलाज बन दिया। पक्का तो जद होगा, जद ये सारी किस्त भर लेगा अर आपां गाड्डी खड़ी करवा लेंगे। रपिये ले लिए, किस्त भी भरवा लेंगे अर गाड्डी भी ले लेंगे। दे देगा? देवै कोनी, किस्त पूरी होण दे, गाड्डी चोरी की रिपोर्ट लिखवा देंगे। गाड्डी अपणे नाम सै, जदे तो कहूँ हूँ, कानून के हाथ बहुत लाम्बे हो हैं। कालू, देखिए, पुलिस की गाड़ी का हॉर्न है के? बाबू, हॉर्न तो पुलिस आली गाड़ी का ही लागे है। अरे, किसके के हो गया? बलराज गाड़ी थी आगी राजस्थान में। न्यू कह राजस्थान में ला राखी थी, दो नंबर की फीम अर दारू ढोया करता। अच्छा रे, फिर ईब? ईब के, करोड़ तै घाट जमानत कोनी। करोड़ में हो जाएगी? हो जाएगी, कोई जानकार अफसर टकरा जा तो। अफसर तो कोई ना कोई जानकार टकरा जाएगा, फिर करोड़ कित तै आवेंगे? बेच दें किल्ले, जमानत तो कराणी पड़ेगी। गाड़ी छोरा नाम है, बलराज को होती तो कोई आंट ना थी, पड़्या रहे जेल में। या तो यार घणी माड़ी बणगी। माड़ी के होती, गाड़ी दारू की अर फीम की भरी थी, गलत काम के तो गलत नतीजे होवे हैं। हाँ, या बात मन्नै तेरी एक नंबर की लागी। बाबू, गाड़ी तो मेरे मामा ले गए थे, इनकी कौन सी गाड़ी थी? तेरा मामा ले गया था भाई। और मेरे मामा? तेरा मामा घरां। फिर गाड़ी कौन चलावै था? जिन लग बेची थी। किसे लग बेची थी? बेरा नी, राजस्थान के थे। मैं तो एक दिन खेत में जाऊँ था, ठेके धोरै बतलावैं थे अर पुराणी गाड़ी लेण का जिक्रा कर रहे थे। लागैं दो नंबरी थे। मन्नै अपणे आली गाड़ी का जिक्रा कर दिया, मखा लेंदे हो तो। कौन सी है? मेरे साला पै भाई, मन्नै तो बेरा कोनी, तम देख ल्यो। कहोगे तो इब्बे मंगा दूंगा। टॉप मॉडल है। क्या मांगै है? 2 लाख दे दियो भाई, और 30 किस्त रह रही है, वे भर दियो। 3 लाख दे देंगे, किस्त कास्त अपनी भरदा रहिए। ठीक सै भाई, दे दो। भाईड़ा, तू रहण दे, हमने तो गाड़ी दो नंबर में चलाणी सै। भाई, हम तो कोई सी गाड़ी देखांगे दो नंबर की। भाई, चाहे चार नंबर में चला लियो, मेरे के आंट सै। आरसी बीमा है? भाई, सब किमे है, बस तम ले जाओ। बाबू, फिर? फिर के, 50 आपां नै राख लिए, 2.5 लाख तेरे मामा लग दे दिए, कूदा गया। और बाबू, किस्त? किस्त तो वही भरेगा जिसका नाम गाड़ी है। कानून के हाथ घणे लांबे हो रहे हैं नी। बाबूजी, मेरी बात सुनो। बाबूजी, हमने गाड़ी बेच दी थी, वो गाड़ी किसी और धोरै थी बाबूजी। बाबूजी, सुन लो। बाबूजी, मेरी बात सुनो। बाबूजी, मेरी बात सुनो। 5 किलो अफीम थी गाड़ी में और दो गां मार रखी हैं, थाना में आ जाइए। बाबूजी, सुनो तो। बाबूजी, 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 एक बार बात सुनो। बाबूजी, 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 1 मिनट, 1 मिनट रुको। मैंने इस तै गाड़ी दी थी। अरे ओए, गाड़ी कित सै मेरी? गाड़ी मेरे धोरै? हाँ। के सबूत सै? रुपये गिणाए तो था कोई बीच में, गाम में किसे नै बेरा हो? गाड़ी कित सै? गाड़ी का तो बेरा कोनी भाई, कानून के हाथां का बेरा पाट गया, बहुत लांबे हो हैं। बाबू, कितने? हाथ में कोनी आवे। लीलू, छोड़ूं कोनी। छोड़ना तन्नै ए कोनी। न्यू कहैं, 3 किल्ले बिक्या बिना जमानत ए कोनी। बलराजा, समझाया तो घणा ए था तू, फिर मान्या कोनी। के कहै था, गलत हाथां में चढ़ गया। तू तो सही हाथां में चढ़ गया होगा। बाबूजी, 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 रुको बाबूजी। बाबूजी, बाबूजी, रुको बाबूजी। साहब, साहब, एक बार उससे पूछ लो, मैंने गाड़ी उस लग बेची थी साहब, एक बार पूछ लो, बस एक बार पूछ तो लो, पूछ तो लो। साहब, पूछो इसते। हाँ भाई, तेरा नाम ले है यो। इसका के है जी, यो तड़के थारा नाम ले देगा। गाड़ी किसका नाम है? गाड़ी मेरे नाम है भाई। चलो रे। बाली, के देखै, मार साले के। छोड़ूं कोनी, मारूंगा जान तै, मारूंगा। बोले, इसने गेरो गाड़ी में। छोड़ूं कोनी, मारूंगा। भुगतना तो पड़ेगा। जिसका धोरै को लिकड़ देणी काला नाग भी 10 बार सोचे, उस माणस का सीधी छाती में टक्कर मारी है तन्नै। 3 किल्ले बिक्या पाछे भी 6 महीने में जमानत हुई थी। हेलो, हाँ? चाचा, के हो गया? मौत तै खतरनाक खेल भिंडां आला, तू आच्छी ढाल तै इब्बे जानता नहीं। तेरे जिसे कूतरू रै भिंडां के तले।